जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर एमआर छत्तीसगढ़िया चैनल में। अउ आज हमन आहन धमतरी जिला के कुरुद पास हे अंगारा गांव। जी हाँ, अंगार मोती हे, मतलब छोटे रूप हे माता के, जे ह गंगरेल बांध में हे स्थित, वहाँ वो अंगारा म भी हे। त आज देखाथन, गांव पहुँचे हन अंगारा में, उहाँ के सियान मन से बताबो, देखाबो कब से स्थापित हे, कब से चलत हे, ओला देखाबो। तब चलो पूछथन अउ मंदिर ला देखाथन, माता जी से आप मन ला दर्शन कराथन वीडियो के माध्यम से। तो ये हा माता जी के मतलब स्थापना करे गे हे, यहाँ कब से करे गे हे तो पता नहीं हे, सियान मन से पूछबो अउ देखाथन, माता के दर्शन कराथन अपन। तो ये हरे अपन अंगार मोती, जे गंगरेल बांध में भी स्थित हे, अउ अंगारा गांव, जे ह धमतरी जिला में पड़थे, अउ कुरुद के पास हे बे। तब ये संगवारी हो, अभी मंदिर ला देखान, अउ भैया मन से पूछबो, इहाँ के सियान हे, तेमन ला कतना दिन से चलत आत हे, अउ का का हे माता के हे, तेला पूछ के बताबो। तब भैया मन से पूछथन, अउ भैया मन के स्वागत हे हमर वीडियो में। तब भैया हो, आप मन बताहू कि माता जी हे कब से स्थित हे, अउ कतना दिन से चले आत हे, जो तुहर रीति रिवाज हे, वो सब ला बताहू भैया। का है कि अभी तो ये हमन हा, मतलब, सियान से सुने ल मिले हमला कि अंगार मोती जो है, अंगारा गांव एकर सेती पड़े है कि डाही जो है ना, अपन अंगारा, पहले अंगार मोती आए, उसके बाद अंगारा का नाम हुआ। पहले डाही एक ही, अंगारा डाही एक ही बस्ती थे। मतलब, ये अंगारा के जो गांव है, पोस्ट मेन, मतलब, आसपास में जो मेन गांव रहिस, वो डाही रहिस हे। डाही के साथ। हाँ, डाही के साथ। और माता जी पहली से, मतलब, हाँ, माता जी जब यहाँ आए ना, तो गांव जो है अंगारा गांव अलग से पड़ा। मतलब, ये डाही के छोटे से, मतलब, ये हरे, मतलब, बहुत दिन हो गए। और जो देवी है इंचेच हे, तब वो है एक, मतलब, एक छोटे से गांव बने हे, ओकर नाम रखे अंगारा, अंगार मोती से। अंगार मोती के नाम से अंगारा नाम पड़े है। और सुने मिली रहिस पूर्वज से कि यहाँ ना महामारी इतना फैल चुके रहिस हे कि गांव बचना मुश्किल रही। तो एक जो सियान है ना, बताया रहिस हमन ला, तो ओकर जानकारी से बतात हूँ मैं ह। तो ओला यहाँ ला के ना सुलाए गए हे, तो मात्र एक ही व्यक्ति बचे ओकर परिवार के, जो अभी भी जीवित है। बाकी सब ओकर परिवार के ना खत्म हो चुके हैं। अउ जे, मतलब, कब से है, सन वगैरह कुछ? सन वन तो ऐसे पता नहीं है सर, क्या है, बहुत पूर्वज से है। मतलब, माता जी हा, भैया मन तो नहीं जाने, बहुत पहले के। हमन तो अभी खैर बच्चा छन, मतलब, भैया के बहुत जो पहली पूर्वज है, वो मन जानत होही। अब कोई एकर सियान नहीं है, अब सियान रहती तब अउ अच्छा से बताते। तब फिर अउ कुछ भी है मान्यता वगैरह? यहाँ ना इतना मान्यता है, हर देवारी के बाद गुरुवार जो है ना, मंडाई होना तय है। हाँ, मतलब, मंडाई। अंगारा में हर, मतलब, देवारी के जस्ट गुरुवार पड़थे, ओमे मंडाई कार्यक्रम करे जाथे। यहाँ मन्नत के लिए बहुत दूर दूर से और मन्नत के लिए भी दूर दूर से आथे बोला। एक जो है गंगरेल बांध में है इसका, और एक अंगारा, और एक पुरेना। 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 ये एक ही है, अलग अलग ढंग। मतलब, गंगरेल बांध में जो स्थित है अंगार मोती, वो तीन जगह है, एक तो अंगारा, एक तो पुरेना और अंगार मोती। जो, मतलब, अंगार मोती में बहुत विशाल रूप में है डैम के हिसाब से, और अच्छा जगह भी है, सिटी तीर भी है, और ये जो गांव में है ना, वो छोटे रूप में है ना भैया, रूप एक ही है, लेकिन एक ही है। गांव के नाम से छोटा। तो कुछ अब इतना जानकारी नहीं है, वो सियान मन है, ज्यादा बता सकते हैं इसके बारे में। तो संगवारी हो, अभी सियान मन घर नहीं है, अब हमन आ भी हन, दोपहर हो गए, मतलब 4 बज गए हे, ओकर वजह से कुछ बता भी नहीं पाथन। अउ मिलबो, अउ देखाबो, त ये वीडियो ल इही कर बंद करथन। तब लगे रहू हमर छत्तीसगढ़िया चैनल में।